अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, मां आहियां तव्हांजो टीचर मुश्ताक अहमद बेरिया फाउंडेशन कॉलेज नुशर फिरोज़ खां। सब्जेक्ट टीचर सिंधी MT। डियर स्टूडेंट्स, अॼु असां ज़मान माज़ी क़रीब सिखंदासीं त ज़मान माज़ी क़रीब छा चइबो आहे। त डियर स्टूडेंट्स, ज़मान माज़ी क़रीब खे असां हिन तरह डिफाइन करे सघूं था त फ़इल जी अहिड़ी सूरत जेका ज़ाहिर करे त को कमु कुझु वक़्तु पहिरियां ई कयो वियो ऐं मौजूदा वक़्त में मुकमल कयो वियो आहे, जंहिंजा असरात मौजूदु हुजनि, उनखे ज़मान माज़ी क़रीब चइबो आहे। मिसाल, मूं ख़त लिखियो आहे, उन्हनि मानी खाधी आहे, उन्हनि रांदि खटी आहे। त डियर स्टूडेंट्स, ही जेके तव्हांखे मिसाल में टे जुमिला ॾिना विया आहिनि, इन्हनि में फ़इल ॿुधाए थो त जेके हिन कम जा कंदड़ उन्हनि कुझु कमु पहिरियां ई शुरू कयो ऐं मौजूदा वक़्त में इन कम खे ख़तमु कयो, जंहिंजा असरात मौजूदु आहिनि। त अहिड़े क़िस्म जे जुमिले खे असां ज़मान माज़ी क़रीब चवंदा आहियूं, जंहिं मां सम्झ पवे असांखे या जंहिं मां असांखे ख़बर पवे त अहिड़ो कमु जेको फ़ाइल को कुझु कमु कुझु वक़्तु पहिरियां ई करणु शुरू कयो ऐं हलंदड़ वक़्त में उनखे मुकमल कयईं, जंहिंजा असरात अञा ताईं मौजूदु हुजनि। त अहिड़े क़िस्म जे फ़इल खे असां ज़मान माज़ी क़रीब चवंदा आहियूं। त डियर स्टूडेंट्स, अॼु असांजो ज़मान माज़ी क़रीब ते लेक्चर पूरो थियो ऐं इन लेक्चर मुताबिक़ तव्हांखे होमवर्क इहो आहे त तव्हां इनखे पंहिंजे घर में सम्झी करे इन जा 5 जुमिला लिखी असांखे व्हाट्सअप कंदा। ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, अल्लाह हाफ़िज़।